नमस्कार प्यारे विद्यार्थियों, आपे पढ़ रिया हाँ राजस्थानी भाषा और साहित्य। आज आपे पढ़ांला कक्षा 10 में राजस्थानी भाषा रो अध्याय नंबर 3, वीर सतसई रा दूहा। इणरा लिखारा है महाकवि सूर्यमल मिश्रण। सूर्यमल मिश्रण जी ने कुण नी जाणे। वीर रस रा अवतार रे रूप में आपने जाण्यो जावे। आपरी वीर सतसई है जो एक वीर स्त्री रे मुंडे सूं वीरां रा गुणगान करावण वाली है। आपे सबसूं पहली सूर्यमल मिश्रण रो परिचय वांचांला। सूर्यमल मिश्रण जी कठा रा हा और आपरी कुण कुण सी रचनावां ही और एणी किसी किसी पोथियां छप्योड़ी है। आगे आपे बात करां सूर्यमल मिश्रण जी रे परिचय री। कवि परिचय। आधुनिक राजस्थानी भाषा साहित्य में सूरज री भांत प्रकाशमान महाकवि सूर्यमल मिश्रण आज किणी परिचय रा मोहताज नी है। इता महान कवि हुया। वीर रस री रचना करण में वीर सतसई यानी रचना है। आधुनिक राजस्थानी साहित्य में वीर रसावतार, ध्यान राखजो बेटा, सूर्यमल मिश्रण ने वीर रसावतार रे नाम सूं जग चवा महाकवि रो जीवन चरित्र, साहित्य साधना अपने आप में अनूठी कही जावे। इणां ने इतिहास और काव्य री तगड़ी जानकारी ही, इतिहास री भी जानकारी ही और काव्य सर्जन री, काव्य शास्त्र री भी जानकारी घणी ही। पण सागे ही 14 विद्या निधान और 64 कला निपुण आपने मान्या जावे। 14 विद्या निधान और 64 कला में निपुण आपने मान्या जावे। ए न्याय शास्त्र, व्याकरण शास्त्र, शालिहोत्र, शकुन शास्त्र, योग शास्त्र और कई भाषावां रा जानकार हा। आपरे लिखियोड़ी रचनावां साहित्य जगत री अनमोल धरोहर है। आप खूब रचनावां करी। आपरे लिखियोड़ी रचनावां मांय वीर सतसई राजस्थान रे उण वीर योद्धावां और वीर वीरांगनावां री जस गाथा है। वीर सतसई, ध्यान राखजो, वीर योद्धावां और वीरांगनावां री जस री गाथा है, जको आपरी मायड़ भोम, स्वाभिमान, सत और शील री रक्षा खातर मरणे ने मंगल गिणे। एड़ा लोगां री, वीरां री, वीरांगनावां री गाथा है, जकी आपरी मातृभूमि रे वास्ते आपरो सर्वस्व त्याग कर देवे, बलिदान कर देवे। कायरता और गुलामी सूं अळगा ए वीर सपूत आपरे संस्कृति री साख और परंपरा ने पालण सारू सदैव आगेवान रहे, एड़ा पुरुषां री गाथा है। नारी शक्ति और वीर बाळकां रा वीर भाव राजस्थान रे कण कण में देख्या जा सके। आगे देखो, महाकवि सूर्यमल मिश्रण रो जन्म काती बदी एकम सम्वत 1872, ध्यान राखजो, विक्रम सम्वत 1872 ने हुयो। इणां रा पिता कवि चंडीदान जी पिंगल और डिंगल रा लूंठा विद्वान। आपरे पिताजी रो नाम कांई हो? चंडीदान जी। इणां री माताजी रो नाम भवान बाई हो, ध्यान राखजो। आपरी माताजी रो नाम भवान बाई और पिताजी रो नाम चंडीदान जी हो। ए बूंदी रा राजा महाराव राम सिंह रे दरबार मांय राजकवि हा। साहित्य साधना मांयने देखो, महाकवि सूर्यमल मिश्रण री रचनावां मांय सैंसूं मोटो एक ऐतिहासिक ग्रंथ है वंश भास्कर। वीर सतसई वीरां रे गुणां री बखान में है। बलवद विलास है, चंदो मयूख नाम री एक रचना है, राम रंजाट। आ रचना सूर्यमल मिश्रण 10 वर्ष री अवस्था रे मांयने कर दी। जिण टाइम 10 वर्ष रा हा, उण टाइम ही आप इण रचना ने कर दी। सीत रासो, धातु रूपावली और फुटकर कवित्त है जका आपरा उल्लेखजोग है। वीर सतसई नामकरण री दीठ सूं इणां री अधूरी रचना है, क्योंकि इण मांय 700 दूहा नी हुई र फगत 288 दूहा ही छे। सतसई रो मतलब है 700, सतसई रो मतलब है 700। 700 दूहा नी हुई और वीर सतसई रे मांयने फगत 288 दूहा ही छे, क्यों कि कोई कारणवश आ रचना पूरी नी हो सकी। अठे इण बात रो खुलासो करणो ही जरूरी है कि वीर सतसई री शुरुआत तो 700 दूहा सृजन रे उद्देश्य हूँ करीजी, पण किणी कारण सूं इणने पूरी नी कर सक्या। वीर सतसई रो निर्माण उण समय हुयो जिण समय आपणा देश मांय सन 1857 री ज्वाला भड़क उठी ही। देश मांय विदेशी सत्ता रो तख्तो पलटण सारू लोग प्रयास कर रिया है, आफळ करण लाग रिया है। उण समय महाकवि ए दूहा घणा, सूर्यमल जी रा ए दूहा है जका घणा ही कारगर सिद्ध हुआ। क्यों कि 1857 री क्रांति रे मायने काव्यमय उद्गार वीर सतसई रा दूहा मान्या जावे। आम जनता में आपरी मायड़ भूम री आजादी सारू मर मिटण रा भाव जगावण वाळा ए दूहा आजादी री अलख जगाई, यानी लोगां ने इत्ता प्रेरित करिया वीर सतसई रा दूहा, जिण टाइम आजादी री वास्ते आंदोलन चल रिया था, क्रांति चल री है, तो वे आग में घी रो काम करियो। यानी भारतीय स्वतंत्रता संग्राम 1857 रा ए दूहा काव्य में उद्गार कहीजे, मायड़ भोम, मायड़ भाषा, स्वाभिमान, नारी शक्ति, स्वामी भक्ति, प्रतिशोध रो भाव, मरण पख और गुलामी सूं मुक्ति पावण री बात वीर सतसई री लूंठी विशेषतावां कही। ध्यान राखजो बेटा, वीर सतसई री लूंठी विशेषतावां ए मानी जावे। राजस्थानी साहित्य जगत और समाज इण महाकवि रो सदैव उपकार मानेला कि एड़ी लूंठी रचना आप राजस्थानी समाज ने सौंपन गया। महाकवि सूर्यमल मीसण रे व्यक्तित्व और कृतित्व माथे आखा देश ने घणो अंजस है। देखो, और कांई जानकारी मिलेला आपां ने, थोड़ो सो परिचय पे वीर सतसई और वीर काव्य रे बारे में जाण लां। आपां पोथियां में पढ़ता आया हां कि आपां रे देश माथे अंग्रेजी राज सूं आम जनता कित्ती दुखी ही, आ आप ही जाणो और मैं ही जाणूं हूं। इण साथे ही आपां 1857 री क्रांति री घटनावां भी पढ़ी ज होला। आ क्रांति अंग्रेजी सरकार सूं छुटकारो पावण सारू और राजा महाराजावां ने जगावण सारू हुई। क्यों कि कई एड़ा राजा हा जका अंग्रेजां री दासता स्वीकार कर ली और आम जनता ने भूल गया, आम जनता रे दुख दर्द ऊं वेने कोई लेणो देणो नहीं। इण क्रांति में देश री सगळी जनता आपरो योगदान दियो। कोई न कोई देश री आजादी री क्रांति रे मायने छोटे हूँ छोटो आम आदमी भी आपरो योगदान दियो। इण बात री सगळा ने ठा ही है कि जठा ताई सगळा एको नी करेला, यानी एकता रे मायने शक्ति है। आ बात आपने ध्यान ही छे, आजादी मिलणी दोरी है। अगर एकता नी रेवेला तो आजादी नी मिलेला। राजस्थान रा राजा महाराजा आपरा स्वार्थ में आंधा हुयोड़ा मराठा और पिंडारियां सूं काठा धाप र विदेशी राज रे पख मांय वेगा। मराठा रो आक्रमण भी हुयो और पिंडारियां रो भी हुयो। उण सूं काठा काया हुई और वे राजा अंग्रेजां रे पक्ष रे मायने हुई गया। मुल्क और प्रजा रे सुख दुख री चिंता उणां ने बिल्कुल ही नी रही और गोरां री शरण ने ही वे सातों सुख आपरा मानता। कुण राजा? हैंग राजा नी। कई राजा अंग्रेजां री दासता स्वीकार नहीं करी ही। देश रा मोटा राजा महाराजा तो अंग्रेजां री शरण में गया परा, पण जागरूक सरदार और सामंत जनता रा दुख ने खुद रे दुख मान जनता री पीड़ ने राजावां ताई पुगावण और सूतोड़ी जनता ने जगावण माई राजस्थानी कवियां रे मायने कवियां रो मोटो योगदान रह्यो है, जिण मायने सूर्यमल मीसण रो नाम भी सिरे ओळ रे मायने आवे। आं कवियां में महाकवि सूर्यमल मीसण रो नाम सबसूं सिरे गिणीजे। उण समय आजादी रा जग्या में वांरो घणो महत्व योगदान रह्यो। आजादी री जकी जोत जगाई। कवि सूर्यमल आपरी कलम रे पाण राजा और प्रजा ने जगावण री मोकळी कोशिश करी। कलम रे पाण, यानी इण तरह रा वीर रस रा दूहा लिखिया और राजा महाराजा जका गुलामी स्वीकार कर ली, बेने धुतकारिया भी हा। जागीरदारां आपरी मायड़ भोम सारू प्रेम जगायो अर अंजस सूं माथो ऊंचो कर चालण री प्रेरणा दी। इण पाठ में आपां सूर्यमल मीसण री लिखियोड़ी वीर सतसई रा दूहा पढ़ांला, जिण मांय राजस्थान रे वीर अर वीरांगनावां री भावनावां रो असरदार वर्णाव करीजियो है। आपे वीर सतसई रा सात दूहा इण पाठ रे मांयने पढ़ांला। चालो आपे मूल पाठ री तरफ बढ़ां। पहलो जको दूहो है वीर सतसई रो, सूर्यमल जी केवे, दुत्कारता केवे और आपरी पुराणी जकी परंपरा है बेने याद दिरावता केवे कि जिण वन भूल न जावता गेंद गवे गिड़राज, तिण वन जंबुक ताखड़ा ऊधम मंडे आज। देखो, जिण जागा वीर रेवे बठे कमजोर और कायर उद्यम नी कर सके। वीर पुरुष जठे रेवेला बठे कायर आदमियां री हिम्मत नी वे के बे बेणी जगह रे मायने आ जावे। आ दूहा मांय कवि 1857 रे समय री दुर्गति रो वर्णाव करियो है। कवि लिखे के जिण वीर भोम रे मायने, राजस्थान री धरती रे मांय कई लूंठा हमलावर आया, अंग्रेजों पहला घणा ही आया, पण अठे रा वीर वां सूं भिड़ता रह्या और मातृभूमि री रुखवाळी करी। आपे महाराणा प्रताप रो उदाहरण देख सकां। कवि इण धरा ने वीर धरा बतावता लिखे कि जिण जंगल मांय सिंह रा डर सूं मोटा हाथी, गैंडा और वीरता रो प्रतीक सूअर भी नी जावता, उण जगह माथे आज सियार जैड़ा कायर अर कमजोर जीव भी उधम मांड रिया है। यानी अंग्रेजां जैड़ा लोग भी अपणे अठे सत्ता जमावण लाग रिया है और जोश दिखा रिया है। देखो, लिखियो कि जिण वीर भूमि रे माथे भूल हुई, ए जका वीर है, गैंद, गवे, गिडरा, सूअर, हाथी, ए भी पग नी धरता। उण जगह रे माथे, उण मरुधरा माथे जम्बुक ताकड़ा, यानी सियार जैड़ा कायर, वे भी उधम मांड रिया है, उत्पात मचा रिया है। तो आ बात सूर्यमल जी मिश्रण आपरी परंपरा ने याद दिलावता कहवे। और अंग्रेजां ने कमजोर कायर सियार बताए उणां सूं मुकाबलो करण री वे सीख देवे, वे ने प्रेरित करे। कवि सूर्यमल मिश्रण री कलम सूं लिखीज्योड़ा इण भांत रा दूहा सूं कायर मिनख मांय भी सूरापण वापरे और वो आपरी मायड़ भोम सारू जूझण रे वास्ते, लड़ण रे वास्ते हाथ में तलवार लेई और निकल पड़े। आगलो देखो दूहो, वीर पुरुष केड़ा होया करता इण मरुधरा रे मायने। बिण माथे बाढ़े दळां, पोढ़े करच उतार, तिण सूरां रो नाम ले, बड़ बांधे तलवार। यानी युद्ध भूमि रे मायने कोई भी वीर प्रस्थान करे तो आपरा बडेरा है जका आपरी मातृभूमि रे वास्ते लड़ाई करियो, कबंध युद्ध करियो। कबंध युद्ध मतलब बिण माथे बाढ़े दळां, एड़ो युद्ध जको वीर पुरुष रो सिर कट जातो और वो सिर कटिया पछे दोनों हाथां रे मायने तलवार लियोड़ो और दुश्मन सेना ने मारतो, काटतो, चीरतो, आगे बढ़तो। एड़े युद्ध ने कबंध युद्ध कहवे। और वे जूझार हुई परा और आपरी मातृभूमि रो जको कर्ज हो उणने उतारता, मतलब सिर कटिया रे पछे भी वे आपरी मातृभूमि रो जब तक कर्ज नी उतरतो तब तक लड़ता, कबंध युद्ध करता। तो एड़े वीर पुरुषां ने याद कर परा और आज रा वीर भी तलवार हाथ में लेवे और युद्ध भूमि रे मायने दुश्मनां रा छक्का छुड़ावण वास्ते वीर हो जावे। आपां रे संस्कारां मांय आ परंपरा रही के किणी काम ने करणे सूं पहली उण सूं संबंध राखणिया देवता के जूंझारू मिनखां ने याद करां। आपे देखा जा कई गांव-गांव में जूंझार मिनख होया, बेणा थान थापीजियोड़ा भी देखां आपे। राजस्थान री धरा वीर वसुंधरा कहीजे, इण माथे अलेखूं वीर जन्मिया और आपरी मायड़ भोम सारू जूझिया और मरिया। इण दूहा मांय कवि आपाणी इण परंपरा ने याद करावे और लिखे कि आज भी कोई वीर युद्ध भोम सारू वीर हुवे तो उण बगत वां वीरां ने याद करे जका जूंझार हुई गया, जका आपरी मायड़ भोम सारू रणभूमि मांय खुद रो माथो बाढ़िया पछे भी, माथो बढ़ जावतो उणरे पछे भी दुश्मणां री फौज सूं लड़ता और माथा बाढ़ता। इण भांत मायड़ भोम रो फर्ज चुकावण रे पछे भी वे रणखेत होता, यानी मरण ने वरण करता। कवि राजस्थान रे वीरां री उण विशेषतावां ने सामी लाया है, जिणमें वीर खुद रो माथो बढ़िया पछे भी युद्ध करता और दुश्मन सेना रो माथो तलवार सूं बाढ़ता हा। इणने कबंध युद्ध केवे। ध्यान राखजो बेटा, केड़ो युद्ध केवे? कबंध युद्ध केवे। लोक मांय राजस्थान री वीर परंपरा ने इण भांत भी आपे सुणां। कीकर देखो, एक और दूहो है, हेला मारे खेजड़ी सुण पंथी संदेश, हेला मारे खेजड़ी सुण पंथी संदेश, बिण माथा अरि बाढणा निपजे म्हारे देश। आ खेजड़ियां रो देश यानी मरु प्रदेश है जको हेला मारे सुण पंथी संदेश। ये बेतोड़ा जका पंथी है यानी रास्ते चालणिया, वो संदेश सुणतो जा कि अठे आ धरती है कि बिना माथा ही अरि अरि यानी दुश्मन ने बाढण आळा निपजे म्हारे देश। आ तो वा धरती है जिण माथे बिना माथा ही दुश्मनां रा माथा काटणिया लोगां री धरती है, बठे एड़ा लोग अठे निपजे। आगलो दूहो देखो बेटा, एड़ा वीर पुरुष री धरती कोई नी भोग सके। केड़ा? घर घोड़ा ढालां पटल, भालां थंभ बणाई, जे ठाकर भोगे जमी, अवर कवण अपणाई। यानी एड़ा लोग, देखो आपां समझ लां, इण धरती माथे जोधा ही राज कर सके, वीर पुरुष ही ये राज कर सके। आ धरती कायर मिनखां री बिल्कुल ही नहीं है। इणी ज बात ने कवि सूर्यमल मिश्रण देशवासियां ने सूरापण रो भाव जगावण सारू लिखियो है कि जिको सूरवीर ढाल री छत, ढाल वे नी, रक्षा करण वाली, उणरी तो कांई बणावे छत, भालां रा थांबा, भालां रा थांबा बणाई और घोड़ां री जीण माथे ही घर मांडे। घोड़ा माथे चढ़ियोड़ो घुड़सवार भालो लियोड़ो हाथ में और ढाल ने ज छत बणावे, भाले ने झूंपड़ी रो थंबो बणावे और आपरो घर किण माथे बणावे? घोड़ां रे माथे, घोड़ां री जीण माथे ज घर मांडे। वे ही ज इण धरती रा भोगणहार, यानी सावचेत है आपरी मातृभूमि रे वास्ते। वां वीरां सूं इण धरती ने कुण ले सके? यानी कोई नी ले सके। एड़ा वीरां हूं कोई धरती ले सके? कोई नी ले सके। वीर मिनख आपरी धरती ने ही सिरे माने अर इण सारू सगळी सुख सुविधा ने वो छोड़ देवे, उणरो त्याग कर देवे। सैंसूं पहली आपरी मातृभूमि है। आपरे देश मांय इण भांत रा अलेखूं वीर हुया, जिणां में मेवाड़ रा महाराणा प्रताप रो नाम सिरे लियो जा सके, जका अकबर री गुलामी स्वीकार नहीं करी। बे आपरी सुख सुविधावां सब त्याग दी, जंगल में भटकता फिरिया पर गुलामी री दासता कदी स्वीकार वे नहीं करी। इणी ज त्याग सारू केसरी सिंह जी बारहठ लिखियो है। जिण टाइम केसरी सिंह बारहठ चेतावनी रा चूंगट्या 13 सोरठा महाराणा फतेह सिंह जी ने भेजिया, वे दिल्ली दरबार में हाजिर होने जावता, तो वे रेलवे स्टेशन माथे 13 सोरठा किणी से साथे भिजवाया और बेणी जकी वीरां री परंपरा है, फतेह सिंह जी ने याद दिलाई कि इण तरह रा थारे परंपरा ने मायने वंश परंपरा में वीर हुया, तो थे आज थारो सिर झुकावणे वास्ते दिल्ली रे दरबार में जा रिया हो। तो उणी मांय सूं एक सोरठो है कि पग पग भमिया पहाड़, धरा छोड़ राख्यो धर्म, के आपरी सुख सुविधाओं ने छोड़ जंगल जंगल भटकता फिरिया और आपरी धर्म री रुखाळी करी। एक वीर पुरुष री धर्म कांई वे? वो धर्म वे कि जको आपरे जीते जी आपरी मातृभूमि ने, आपरी जनता ने किणी दूसरा रे गुलाम नहीं होण देवे। महाराणा मेवाड़ हिरदे बसिया हिंद, और वे ज महाराणा जका पूरे हिंदुस्तान रे हिरदे रे मायने विराजित है आज भी। आगे देखो बेटा, 4 नंबर दूहो वीर सतसई रो, टोटे सरका भीतड़ा, घाते ऊपर घास, वारीजे भड़ झूंपड़ा, अधपतियां आवास। वीर पुरुष तो झोंपड़ियां में ज निवास करे, महलां रे मायने नी। कवि सूर्यमल मिश्रण रो मानणो है कि देश री जनता ने जागण सूं ही अंग्रेजी दासता सूं मुक्ति मिल सके। महल माळिया में रहवण वाळा सूं तो ज्यादा वीरता झूंपड़ा वाळा मायने हुवे। उणां री ताकत माथे कवि ने पूरो भरोसो है। वारीजे, वारणा लिरीजे बड़ बड़, यानी वीर पुरुषां रा झूंपड़ा। कवि लिखे के गार माटी अर घास फूस री छत सूं बण्योड़ा वीरां रा झूंपड़ा माथे गढ़पतियां रा महल माळिया भी न्योछावर वे। ए झूंपड़ा तो कवि ने जीव सूं भी वाला है, वाला यानी चोखा। क्योंकि गढ़पतियां मांय वीरत्व नी रह्यो, इण भारत भौम ने आजादी साधारण जनता री वीरता ईज दिराक सके। गढ़पति तो अंग्रेजां रा गुलाम बण गया, बेणी अधीनता स्वीकार कर ली। कवि इण दूहे मांय साधारण जनता री वीरता, साहस, त्याग रे साथे राजा महाराजावां अर सामंतां री जकी निबळाई है, कमजोरी है, इने भी सामी लावण रो प्रयास करियो और उण माथे कटाक्ष करियो, व्यंग्य करियो। आगलो सोरठो देखो बेटा, न पड़ोस कायर नरां हेली वास सुहाई, बळिहारी जिण देसड़े माथा मोल बिकाई। एक वीर सतराणी, एक वीरांगना, राजस्थान री मरुधरा री वीरांगना है, जकी ने कायर पुरुष सुहावे ही नी। अठे तक उण पड़ोस में बसियोड़ो ही कायर पुरुष है जको नहीं सुहावे। तो वा कांई केवे कि न पड़ोस कायर नरां हेली वास सुहाई, बळिहारी जिण देसड़े माथा मोल बिकाई। यानी एक वीर स्त्री राजस्थान री वा आपरी एक सहेली ने केवे, कांई केवे कि राजस्थानी साहित्य मांय वीरांगना रो वर्णाव घणो जोरदार हुयो है। इणमें अठे रा वीरां रे साथे साथे वीरांगनावां री भावना, गुणां, रीझ खीझ रो वर्णाव भी हुयो है। पद्मिणियां रा जौहर इतिहास में सोनलिया आखरां में लिखीज्योड़ो, आप जाणो जो जौहर जो हुयो। कवि सूर्यमल मिश्रण री वीर सतसई इण री सबळी साख भरे। इणीज भांत एक वीरांगना कांई केवे, इण दूहा मांय कवि लिखे कि राजस्थान री वीर नारी आपरी सहेली ने मनगत बतावता केवे कि मने कायर मिनख तो पड़ोस मांय ज नी सुहावे। देखो कांई केवे कि न पड़ोस कायर नरां हेली वास, हेली यानी हवेली, वास सुहाई। हेली रो दूसरो अर्थ सखी भी हुवे। जिण ठोड़ वीर मिनख रेवे और वो मायड़ भोम री रक्षा सारू जुद्ध में दुश्मणां रा माथा वाढे, वा ठोड़ मने प्राणां सूं भी प्यारी लागे। वीर प्रसूता धरती माथे मैं न्योछावर हूँ। इण तरह री धरती माथे इण भांत वीर सतसई री नारी पहली वीरांगना है और पछे भलाई धण है, पत्नी है, माँ है या बहन है। सबूं पहली कांई है? एक वीर सतराणी है। कवि इण दूहा मांय नारी रे अंतस रा भावां ने प्रकट करतो थको केवे कि जिण में कायर अर कमजोर ने तो वीरांगना देखण सूं ही परहेज करे, उण ने फगत जुद्ध जोधार अर रजवट सारू रुखाळा ही दाय हो सके। आगे देखो, मुझ अचंभो हे सखी कंत बखाणूं कीस, बिन माथे बाढे दळां आंख हिये के सीस। एक वीर स्त्री आपरो पति युद्ध रे मायने आपरा प्राण त्याग दिया और बा खुशी झूम उठी है कि म्हारो पति है जको युद्ध रे मैदान में जूझतो वो खत्म होगो। और साथे साथे वा आपरी सहेली ने जल्दी जल्दी बुलाई परी और केवे कि हे सखी, मने बड़ो अचंभो हुयो। मुझे अचंभो हे सखी, मुझे अचंभो हे सखी, कंत बखाणूं कीस। कंत यानी आपरे पति रे वास्ते कह्योड़ो है कि मैं म्हारे पति रा बखाण किण भांत करूं, गुणगान कीकर करूं, मने बड़ो अचंभो हो रियो। क्यों कि बिन माथे बाढे दळां, बिना माथे ही बेणो जद सिर कट गयो और वो दुश्मनां रे दळां ने दोनों हाथां में तलवार लियोड़ो और बाढ रियो है, दुश्मनां रो सत्यानाश कर रियो है। तो मने एड़ो लागो कि बेणे सिर कट गयो, आंख्यां है कोनी, तो दुश्मनां ने दिखियो कोनी, दिखियो कीकर वेला? तो वा केवे कि आंख हिये के शीश, आंख सिर माथे है कि या हृदय रे मायने है, जको वो हिये री आंख्यां देख दुश्मनां ने काटतो रियो। वीर नारी रे शब्दां रो वर्णन करता कवि लिखे कि हे सखी, म्हारे पति री वीरता रो वर्णन कियां करूं? आज युद्ध भोम मांय वे माथो कटियां पछे ही युद्ध करता रह्या और दुश्मनां री फौज ने काटता रह्या, जिणसूं मने अचंभो हुवे कि उणां रे आंख्यां माथे पर है कि हिये रे मायने, क्योंकि माथो कटियां पछे ही म्हारा पति इण भांत तलवार चलाई और दुश्मनां रा माथा बाढता जावे और दुश्मन सेना वाने निजर आवे है, एड़ो लागे। राजस्थान री वीर नारी री आ भावना आखी दुनिया सूं निराळी है, जिणमें वा जुद्ध भोम मांय काम आवण वाळे वीर पति रे वीरत्व माथे गुमेज करे। राजस्थान री माटी रो बखाण करतो एक दूहो और है बांचो देखो, केसर न निपजे अठे न हीरा निपजंत, सिर कटिया खग सामणा इण धरती उपजंत। देखो, केसर न निपजे, अठे न तो केसर री खेती वे और न अठे हीरा पन्ना री खेती वे। सिर कटिया खग सामणा, सिर कटिया पछे ही तलवार हामणिया, सिर कटिया पछे ही तलवार ने नीची नी पड़ण देवणिया, इण धरती उपजंत, इण धरती माथे निपजे। देखो, आगलो दूहो देखो, हेली की अचरज कहूँ, कंत परा बळियार, घर में देखूं दोय कर, रण में 2000। कांई केवे, हेली की अचरज कहूँ, कंत परा बळियार, रण में देखूं दोय कर, घर में देखूं दोय कर, रण में 2000। हे सखी, मैं तने एक बात बताऊं, अचरज री बात, अचंभे री बात। केड़ी? म्हारे कंत माथे, म्हारे पति माथे मैं बळिहारी जाऊं। घर में तो उणां दो ही हाथ ही देखूं मैं, और युद्ध रे मैदान में जातो रेवे तो 2000 हाथ हो जावे, यानी इतनी शक्ति आ जावे, इतो वीरत्व उण मायने आ जावे। राजस्थानी वीरां रो जुद्ध कौशल जग चावो। अठे रा एक एक वीर जुद्ध भोम मांय हजार हजार दुश्मणां माथे भारी पड़े। इणी ज बात ने कवि वीरांगना रे शब्दां में बतायो है कि हे सखी, मैं उण अचंभे रो वर्णन कियां करूं, जिणमें म्हारे पति री अणूती वीरता निजर आवे। घर मांय म्हारे पति रे दो ही हाथ ज मैं देखूं या हाथ दिखे, और जद वे रणभोम मांय आपरी तलवार चलावे तो 2000 हाथ दिखे। मैं म्हारे वीर पति माथे न्योछावर हूँ। कवि आपरा दूहा मांय मिनख री मनगत ने ध्यान में राखता थका लुगायां रे मूंडा सूं सूरापण रो बखाण करण री कोशिश करी है। लुगाई रे बखाण्यां सूं आदमी रो जोश चौगुणो हुई जावे और वा फटकार देवे तो उणने मरण ने ही ठोड़ नी लादे। राजस्थान रे वीर वीरत्व रो वर्णाव ईश्वरदास जी बारहठ रा दूहां में भी इण भांत हुयो के एक माँ केड़ो पूत जणनो चीजे, सिंहणी हेको सिंह, हे माँ रूपी सिंहणी, तू एक हीज पूत ने जन्म दे। छापरी मंडे आली, दूध विलाटण कापुरुष बोळा जणे सियाळ। अरे दूध ने लाजा मारणिया बोळा यानी घणा जिणे सियाली, 10-15 बच्चा लावे सियाली, कांई काम रा वे। तो इण तरीके ईश्वरदास जी भी कियो के सिंहणी हेको सिंह जणी, छापरी मंडे आली, दूध विलाटण कापुरुष बोळा जणे सियाली। अबे इण पाठ में आयोड़ा कई अबखा शब्द है, इने आपे बांचलां। देखो, गेंद केवे हाथी ने, गवई केवे गैंडे ने, गिड़राई केवे मोटो सुअर ने। जिण वन भूल न जावता गेंद, गवई, गिड़राई। ताखड़ा बिना डर रा, जंबुक केवे सियालियां ने, बाडे यानी कांटे, तलवार, पोडे सोवे, बड़ वीर रे वास्ते कहीजियो बड़, अपणाई राख सके, अपणावणो, अंगेजणो, सरका माटी री, वारीजे यानी न्योछावर हो जावे, नह, न पड़ोस कायर नरां आयो नी, तो नहीं, मुझ, मुझ यानी मने, बखाण यानी वर्णन करूं, गुणगान कीकर करूं, हेली, हेली केवे सखी ने, रण युद्ध भूमि ने केवे, उद्यम केवे उत्पात ने केवे, दळा फौज री सेना, करज उतार कर्जो उतारण, पटल छत, ढाला पटल आयो तो सब, टोटे गरीबी रे कारण, घाते नाक्योड़ो घालनो, अधपतियां, अधपति जका आधिपत्य वाला है, राजावां रे वास्ते कियोड़ो, बास रेवास, कंत पति, विण माथे बिना माथे रे, फर हाथ और परा ऊपर। अबे इण पाठ रे मायने पे एक राजस्थानी रो विशिष्ट अलंकार है, जको सूर्यमल जी मिश्रण रे वीर सतसई रे मायने घणे संजोरे ढंग सूं प्रयोग होयोड़ो है, वैण सगाई अलंकार। वैण सगाई रो मतलब है वर्णां रो संबंध। राजस्थानी साहित्य रे मायने जठे वैण सगाई अलंकार आ जावे, वठे काव्य रे मायने जका दोष है वे भी दूर हो जावे। वैण सगाई के वयण सगाई शब्द वर्ण सगाई सूं बण्यो है, जिणरो अर्थ दो वर्णां रे संबंध सूं है। जिण भांत दो परिवारां में सगाई संबंध होवण सूं पुराणो बैर भी मिट जावे, उणीज भांत वैण सगाई आखरां रो संबंध होवण सूं काव्य रो में अशुभ गुण, दग्ध आखरां रो दोष नी रेवे। चारण काव्य धारा री आ खास पिछाण रही है वैण सगाई अलंकार रो प्रयोग करणो। वैण सगाई ओ एक शब्दालंकार है। केड़ो अलंकार है? अलंकार रा दो भांत वे, एक तो अर्थालंकार, एक शब्दालंकार। तो वो शब्दालंकार, इण मांय चमत्कार शब्दां रे माथे है, जिण मांय किणी चरण रे पहला शब्द रे पहला वर्ण सूं उणीज चरण रे आखिरी शब्द रे वर्ण सूं मेल करायो जावे, बठे वर्ण सगाई अलंकार या वैण सगाई अलंकार कह्यो जावे। वैण सगाई रा भी तीन भेद मान्या जावे, आपे आगे पढ़ांला। वैण सगाई रा खास तीन भेद है, आदि मेल, मध्य मेल और अंत मेल। ध्यान राखजो बेटा, वैण सगाई अलंकार रा कितना भेद है? तीन, आदि, मध्य और अंत। जिणां री विगत आपे पढ़ां। देखो, आदि मेल ने बात करां, जठे चरण रे पहला शब्द रे पहला वर्ण, कोई भी दूहे रे पहले शब्द रो पहलो वर्ण चरण रे आखिरी शब्द रे पहला वर्ण सूं मेल राखीजे, उणने आदि मेल वैण सगाई कहीजे। देखो, सांचो ओ पहलो वर्ण है और इण चरण रो आखिरी शब्द रो पहलो वर्ण स से मेल होई गयो, तो अठे है आदि मेल। कह्यो किसो, हरि हेत रथ राजिया। समझ में आई गयो वेला आपने आदि मेल वैण सगाई। अगलो देखो मध्य मेल, जठे पहला शब्द रे पहला वर्ण री आवृत्ति चरणांत शब्द रे मध्य मांय हुवे, मध्य मेल वैण सगाई कहीजे। वो आगे जे अठे तो पहलो शब्द रो पहलो अक्षर हीज रेवेला तीनूं वैण सगाई रे मायने, पर अठे आवता पर प्रकृति चेंज हो जावे। अगर पहलो वर्ण इण शब्द रे पहले में आवे तो आदि मेल, बीच में आवे तो मध्य मेल। वो देखो ग और ग। कदे न तजे शिकार, रटे हरि गुण वार, तो बीच में आ रियो देखो र। कटे कलेश विकार, देखो क और बीच में आ रियो, तो मध्य मेल वैण सगाई अठे गरज किया सूं वाघ री, कदे न तजे शिकार, रटे हरिगुण वारता, कटे कलस विकार। अब तीसरो है अंतमेल वैण सगाई। जठे पहला शब्द रे पहला वर्ण री आवृत्ति चरण रे आखिरी शब्द रे अंत में हुवे, बठे अंतमेल वैण सगाई मानो जावे। जी हाँ, निरख्यो इण संसार ने लुक छिप रामत खेल, मिनख भलाई है कमी, लाख मिले बिगड़ेल। देखो, नी, न और न, अंत में, वो शब्द रे अंत में, लुक छिप रामत खेल, ल और शब्द रे आखिरी वर्ण है जिको ल। मिनख भला री है कमी, देखो म और म अंत में आ रियो, तो इण वास्ते अठे अंतमेल वैण सगाई अलंकार है। राजस्थानी साहित्य रे मायने वीर काव्य घणा ही लिखीजिया। थोड़ी सी आपे जानकारी वीर काव्य री लेला। राजस्थानी साहित्य में वीर काव्य रो विशाल साहित्य भंडार मिले। आदिकालीन समय री रचना भरतेश्वर बाहुबली गौर, ध्यान राखजो, भरतेश्वर बाहुबली गौर सूं लेर आज ताईं आ परंपरा लगोलग निजर आवे। राजस्थानी साहित्य में मौत ने मरण उत्सव, मरणानुमंगल गिणे समर चढ़े मुख नूर, आपे सुणियो ही होला। मरण उत्सव मानर वर्णीजे। मरुधरा मांय मौत री हाटां लागती ही, तद ईज तो कवि कह्यो है के मंडती हाटां मोट री मरुधर रे मैदान। इण मरुधर री धरती रे मायने मौत री हाटां मंडती। इण मैदान रे मायने वीर नारी आपरे पति ने साफ शब्दां में केवे के कठे भल जाइजो फौज में, पर मत आजो हार। फौज रे मायने जावो, या तो युद्ध जीतन आईजो, या फिर बठे ज मरन आवोला। राजस्थानी शक्ति और सूरमा री धरा है। अठा रा वीर धरा और धर्म सारू मरणो मंगल माने। वीर पुरुष है जको आपरी धरा और धर्म री रुखाली वास्ते और धरती री रुखाली वास्ते मरण ने ही मंगल गिणे। मरणो मंगल मानता थका अठे अबोध टाबर ने वीर माँ आपरे दूध सागे वीरत्व री गुटकी देई मायड़ भोम सारू बलिदान देवण री बात भी करीजे के इला न देणी आपणी, हाल रियो हुलराई, पूत सिखावे पालणे, मरण बढ़ाई माई। आगे देखो, अठे पाबूजी, गोगाजी, राणा सांगा, महाराणा प्रताप, अमर सिंह, दुर्गादास, हाड़ी रानी, बल्लूजी चांपावत, जयमल, पत्ता, तोगा, राजा सूरजमल जैड़ा अलेखूं और भी एक लंबी पांत है, एड़ा अलेखूं वीर हुया जिणां रा परवाड़ा यानी प्रसिद्धि राजस्थानी साहित्य रे मायने भरियोड़ी पड़ी है। राजस्थान रा हर एक गांव माय सूरमावां रा थान थरपीज्योड़ा है अर जनमानस वांने लोक देवता मानर पूजे। इण बाबत एक लोकोक्ति भी घणी चावी है, कांई खेत खेत खेजड़ी ने गांव गांव गोगो। आगे देखो बेटा, अठा री वीरांगना, वीर सतराणियां धर्म और सतीत्व री रक्षा सारू अगन स्नान करियो। चित्तौड़ रो जौहर थे सुण्यो ही होला। अग्नि रे मायने स्नान कर लियो आपरे सतीत्व री रक्षा रे वास्ते, के दूसरो उणने कोई हाथ नी लगा दे, मजाल है। वीर पुरुष रण खेत रह्या, इण बात री राजस्थानी साहित्य भी सबली साख भरे और अनाप शनाप राजस्थानी रे मायने वीर काव्य लिखीज्योड़ो है। राजस्थान रा तो जीव जिनावर ही वीरता रा प्रतीक मानीजे। इणरी साख रो एक दूहो पढ़ो, जिणमें सूअर और भूंडण सूकरी रो संवाद घणो महत्व है। राजस्थान रे मायने रेवणिया सूअर, सूकरी रो एक संवाद है। केड़ो है देखो, सुण सूरा भूंडण कहे, भाज्यां कुळ लाजंत। सूअर ने सूरणी केवे के सुण सूरा भूंडण कहे, भाज्यां दौड़ने हूँ तो आपणो कुळ कांई वे, लाज मरे। क्यों के इण धरती रा उपजिया तीतर न भाजे। इण धरती माथे तो तीतर भी जन्मियो, वो भी कायर री तरह नी भागे, तो आपे तो हां कुण दौड़ां, क्यों आपणो कुळ है जको लाज मरे। इण भांत राजस्थानी साहित्य अठा री शक्ति, भक्ति और साहित्य री सांची छिब दर्शावतो जको राजस्थानी संस्कृति री अमोलक थाती कहीजे। वीर काव्य राजस्थानी साहित्य रे मायने भरियो पड़ियो है और सूर्यमल मिश्रण सूं पहली मध्यकाल रे मायने, आदिकाल रे मायने एड़ा वीर रस री रचना करणिया राजस्थानी रा कवि घणा ही हुया और सूर्यमल मिश्रण रे पछे भी कई एड़ा कवि हुया जका वीर रस री रचनावां लिखी। नमस्कार।